It's hard to breathe, but that's alright. Hush. अबे ओ दिवाली की फुल मरना है क्या भोसड़ी के मरना तेरे को डर नहीं लगता
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू। कोई बात नहीं, हम तो चूतिए हैं, दोबारा ट्राई करेंगे। और क्या बेच और कोई काम हम पे? Two thousand years later. Ha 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 ha